तू माँ हद कर रही सै, रोटी वे देवेंगे काम में। मेरी बात कान खोल के सुन ले बुढ़िया, जै तू म्हारे धोरे टीकड़े खाणा चाहवै है अर अपणा बुढ़ापा सुधारणा चाहवै है, तो उनके धोरे जाके अपणा हिस्सा मांग ले, ना अच्छी ना होगी। बात सुन ले, जब तक मेरी चैन उल्टी नहीं दे देगा, इतने तन्ने कुछ भी ना मिले। जी तो मेरा भी बेरा ना क्या क्या न करे सै, पर सारी जी की पूरी थोड़ी होवे सै। इसी निकम्मी अर बदकार औलाद जाम के घेर दी, जो एक घर नहीं चला सकती। अरे सुणै है के? बाहर लेकर, कड़े बड़ रही है? के सांग है तेरा यो रोज की रोज का? मेरे खातर तो तेरे धोरे 1 रुपया भी कोन्या। अर यो मूत पीण तै कड़े तै रुपया आवे सै? घणे भाषण तो देवे ना, न्यू कर, किमे पीसे ले रही है तो ल्या के दे मन्ने। मैं कड़े तै ल्याऊं पीसे? किल्ला तन्ने बेच्या, घर में बर्तन भांडे तन्ने बेच दिए, इब और के मन्ने भी बेचेगा? सुणे, किल्ला मेरा था और मैं बेचण आला। मैं इस घर का मालिक सूं, मैं जो चाहूं वो कर सकूं हूँ। चाहे तो या दारू छोड़ दे, ना मैं अपने पीहर जाके बैठ जाऊंगी, बता दी है तेरे तै। थारे घरां सै के जो उड़े जाके बैठ जाएगी? अरे थारा सारा कुणबा रोटी तो लंगर में जाके खा है। जै इसा ए बढ़िया ब्योंत होंदा तो क्यां नै थारे आणी थी मैं, किसे बढ़िया परिवार में ब्याह करवांदी, मेरी जिंदगी दूभर होणी थी, वा गई हो। तू घणी बातां तो मारे ना, जो कहे है ना, वो चुपचाप कर दे। जब कह दी, मेरे धोरे कोन्या रपिये। कोन्या माने, कोन्या माने, हाँ? तो मैं कड़े तै ल्याऊं रपिये, कोन्या मेरे धोरे। तेरे मार की कमी रह रही है, पैसा तो तेरा बाप भी दे देगा। हाय राम, बचा ले कोई। न्यू कर दो, पैसे कोन्या ना, या चैन काढ, चैन काढ। इसने कड़े ले जाएगा, टूम भी ना छोड़े के। तू काढ रहा है, तेरा दो एक और धरूं। सारा ढूंढ बेच के खा गया। काढ। कति बेशरम हो रहा है। ले पकड़। ले, परे मर तू। ये मेरा काम हो गया, ये भाड़ में जा। ये चैन मेरे कई महीने काट देगी। हे भगवान, कौन से कर्मां की सजा दे रहा है तू मन्ने? किसा आदमी पल्ले लगा दिया। के के सपने देखे थे मन्ने कि राणी की ज्यूं जिंदगी जीऊंगी, खूब मौज करूंगी, अच्छा खाऊंगी, अच्छा ओढ़ूंगी, अच्छा पहरूंगी। पर आड़े कड़े राणी की जिंदगी मिले थी, दासी तै भी बदतर जिंदगी होगी। स्याणी। हाँ। दवाई दे दी के बाबू तै? ना, इबे ना दी है। फिर दवाई देने का टेम हो रहा है। हाँ, तो मैं काम के लाग रही हूँ, थम दे आओ, भीतर धरी है। के खाया था बाबू ने सवेरे? दलिया खाया था। सारा खा लिया था ना? हाँ, खा तो लिया था। और न्यू करियो। हाँ। दवाई ना ठंडे पाणी में ना दियो, ताज़ा पाणी भर रख्या है, मटके में है, वो ले जियो। ठीक सै, लिया जाऊंगा मैं फिर। ठीक सै। तमन्ना, बेटी, क्या हो गया तेरा? रो क्यों है? माँ, तेरा बेटा आया था दारू में टल्ली होके, न्यू बोला, "पीसे दे।" मखा, मैं कड़े तै देऊँ? इसे बात पे मेरे मारी और मेरे गले की चैन भी ले गया। अच्छा, तन्ने सिर क्यों ना फोड़्या उसका? इस कमीने ने तो हमें कति दुखी कर लिए, ना तो किमे कमांदा और सब किमे बेच के खा गया। न्यू बताओ माँ, न्यू क्यूकर काम चलेगा? आज तो वो गले की चैन लेके गया है, काल नै मन्ने बेच के खा जाएगा। के करां बेटी इसका? इसने ना तो किसे का डर और ना कोई कहणिया। एकला माणस हो गया अपने घर में, ना किसे माणस की दाब इसके ऊपर। खुला सांड हो गया, अपने हाथ में भी तो कोनी किमे। कदे खुद ठोकर लागेगी, जिब अकल आओगी इसने। मेरी तो जिंदगी नरक कर राखी है इसने। मैं कड़े जाऊं, किसके आगे अपना दुखड़ा रोऊं? बस बेटी, रो ना। न्यू कर, अपनी और टूम लको के धर दे, इसका हाथ ना लागण दिए किमे, नहीं तो फेर ले जाएगा किमे न किमे। हाँ माँ, न्यू ही करूँगी, ताला लगाऊंगी सब क्याहें के, जब ही काबू में आओगा यो। बाबू। के ज्ञान सै बे? बेटा, आराम सै पहलां तै। कोई ना बाबू, आराम तो होंदा होंदा हो जाएगा। ठीक। दवाई लेता रह टेम पे, अर परहेज राख, आराम आप हो जाएगा। ठीक सै भाई, लिया है दवाई? हाँ, लिया है दवाई, ले। और भाई, खेती बाड़ी ठीक खड़ी है अपनी? हाँ बाबू, खेती बाड़ी तो बढ़िया खड़ी है, बस इब टेम पर राम बरस जावे, अच्छी फसल उतरेगी। मैं एक बात सोच रहा था। के बाबू? मेरा यो शरीर भी रोग का घर हो लिया है, के बेरा राम कद ठा ले। नू ना बोलै बाबू, म्हारे धोरै तेरे बिना के सै? एक दिन तो सबनै जाणा सै, सदा आड़ै किसे ना रहणा। उस तै पहलां मैं नू चाहूँ सूं, ये किल्ले तेरे नाम करा द्यूँ। कोई ना बाबू, ये तो होंदे रहेंगे, तू पहले अच्छे तरियां ठीक हो जा। एक ना एक दिन तो तेरा होणा ही है सब कुछ। मेरे जीते जागते हो जा तो ठीक रह, पाछे सौ बात होवै। कोई ना बाबू, बाद में करवा लेंगे, तू एक बार अच्छी ढाल ठीक हो जा। न्यू कर, अपनी बुआ नै बुला दे, उस तै बूझ लेंगे अक वा क्यूकर के करेगी। बाबू, तू घणी टेंशन ना लेवै। नू है, इब्बे तहसील के कई चक्कर लागेंगे कागज तैयार करवाणे में, अर तू ठीक हो जा, फिर करवा लेंगे नाम। बेटा, चिंता तो मन्नै तेरी बुआ की हो रही सै। वो के वे दोनों बेटा बहू, दोनों खाऊ पीऊ सै। उनका तो पेट भर ज्या, औरां तै उननै कोई मतलब कोन्या। ठीक सै बाबू, मेरी बुआ जुकर कहेगी ना, नू ही कर लेंगे। दो किल्ले सैं अपणे धोरै, अर एक वा तेरी बुआ ले जाएगी, तो तेरे धोरै के बचेगा? बाबू, जो जावेगा वो तो जावेगा, अर जो गवर्नमेंट नै रूल बणा राखे हैं, उस्से हिसाब तै होवेगा। इसमें आपां के कर सकां हां? वो कृष्ण अपणा हिस्सा तो बेचे हांडै सै, जै तेरी बुआ तै हिस्सा दे दिया, तो उसके किल्ले नै भी डगा देगा वो। बाबू, यो सब तो मेरी बुआ नै देखणा चाहिए। अर नू है, मेरी बुआ का जो नाम आओगा, वो तो आपां नै देणा ही पड़ेगा इब। बेटा, हिस्सा देणा मन्नै कोई दिक्कत कोन्या, पर जो उस तै हिस्सा दे दिया, तो वा जमीन बिक जाएगी अर तेरे धोरै रहवेगी, कम तै कम तेरे धोरै जमीन तो कम ना रहेगी। वो तो देखो बाबू, इब बुआ के करै है, तू घणी टेंशन ना लिया कर, दवाई ले ले, फिर आराम कर लिए 1 घंटा। ठीक सै बेटा। ले, अन दवाइयां धर दे संभाल के। ठीक सै। कै दिन की दवाई रह रही है? 2 दिन की बचगी। 2 दिन की? याद करके लियाइयो डॉक्टर धोरै, कदे भूल जाओ। अरे ना, याद सै मेरै, कोन्या भूलूं। सुण, पहले नू बता, कित जा है तू? मैं तो किमे काम जाऊँ हूँ नीचे। काम तो पाछे जाइए, मन्नै तेरी गेल्या बात करणी है। चलो तो भीतर बैठ के करांगे। चल तो फिर। बताओ। बैठ तो जा पहले आराम तै। बात बताओ। बाबू नू कह है, भाई या जमीन मेरे नाम सै, इसनै तेरे तरवा ले। बाबू कै नू डर हो रहा है, राम बेरा ना उसनै कद ठा ले। इब्बे इसा कुछ ना करणा, बाबू तो यूं जी ठा रहा है, ठीक हो जाएगा बाबू। और यूं भी, मन्नै तो टीबी के मरीज घणे ठीक होते देखे हैं। हाँ, मन्नै भी नू ही लाग्गै बाबू ठीक हो जाएगा, पर बाबू इस दुनिया तै जाण तै पहले अपणे सारे फर्ज निभाणा चाहवै है। तो कोई ना, के दिक्कत सै? बाबू के ठीक होया पाछे यो काम भी करवा लियो। काम तो करवा लेंगे, पर बुआ की जरूरत पड़ेगी इसमें। मेरे बाहण तो सै नहीं, तो बुआ का हिस्सा आवै इसमें। हाँ, हिस्सा तो सै, पर वे चाहवै तो हिस्सा लेण की टाल भी कर सकै सै। हाँ, कर तो सकै हैं, पर तू जाणै है नी कृष्ण नै अर उसकी बहू नै, किसे हैं वे। वे दोनों खाणा खाण जाणै हैं, कमाणा तो जाणै ही कोनी। या बात तो ठीक सै। 4-5 साल पहले ना, मेरे बाबू नै मेरे भाइयां के नाम जमीन करवाई थी, तो मेरी बुआ तो हिस्सा लेण तै मना करगी। बेरा है के बोली? नू बोली, "तीन तो तेरे भाई हैं, ठीक सै, और तीन ए किल्ले हैं, जब मैं ले लूंगी तो ये बालक के खावेंगे?" तो म्हारी वाली बुआ तो इसी कोनी, तन्नै दाम बेरा किसी है, मुँह का दिमाग का बेरा ना के चाली जा है। तन्नै ब्याह में ना देखी वा, दो सूटां पे किसी नीत डिगा दी थी। या तो सही कहो, फिर इब थम के चाहो हो? देख, बाबू तो नू चाहवै है, बुआ अपणा हिस्सा ना लेवै, क्यों अपणी जमीन सै थोड़ी। हाँ। बाबू नै नू डर हो रहा है, बुआ कदे अपणा हिस्सा ना मांग ले, अर कृष्ण उसनै डिगा ना दे। हाँ, बाबू का डर भी साचा है, जब उसनै अपणा ही किल्ला ना छोड़ा, तो इसनै के छोड़ेगा? हाँ, वा ए तो बात सै, बुआ नै क्यूकर मनावां? हाँ, अपणा कहे तै तो बुआ बिल्कुल भी ना मानै, बाबू कहे तै बेशक मान जाओ, अपणा कहे तै तो भोरा भी ना मानै। फिर ठीक सै तो, बाबू नै ठीक हो जाण दे, पहले क्यूं टेंशन दी, यो जमीन आला काम पाछे ही करांगे। हाँ, यो भी ठीक सै, पहले चिंता करा सब किमे खोया, बाद में होगा जो देखा जाएगा। ठीक सै फिर। अरे कमीने, तन्ने वा बहू की चैन क्यों बेची है? के हो गया माँ, बेच दी तो और बनवा दूंगा, मन्ने जरूरत थी जब बेच दी। अरे अपनी लुगाई की टूम बदकार और निकम्मा आदमी बेचा करे, अच्छी बात ना है तेरी ये। अपना घर बेच बेच के लोगां के घर भरे हैं तन्ने। माँ, तू सवेरे सवेरे राम के नाम क्यों ना ले लेती? क्यों फालतू फंडा के चक्करां में पड़ रही है? तन्ने टेम पर दो रोटी मिल जाए है ना, वे बहुत सै तेरी खातर। मैं के खाऊं सूं, के पीऊं सूं, कड़े बैठूं हूँ, कड़े उठूं हूँ, उस बात की चिंता तू ना करे। अरे तेरा कुकर सबरा होगा, कद सुधरेगा तू? सब किमे बेच के खा गया। देख लिया मन्ने, यो तेरा बैल है ना, मेरा बुढ़ापा सुख तै ना कटण दे। माँ, तू जाके चाय पी ले बस, मैं इतनी ही सुण्या करूँ। सवेरे सवेरे दिमाग खराब ना करे मेरा, जब मेरा दिमाग खराब हो गया ना, तो बेरा कोनी के तै के हो जाएगा। अरे तेरे गेले तो माथा मारना ए बेकार सै। जा तू। बाबू, चा। ए बेटा, मीठा थोड़ा कम गेरा कर। बाबू, घूंट भर के देखो, मीठा कम ए गेर राख्या है। आज तो ठीक सै मीठा। दूध में पत्ती गेर राखी है बाबू। ठीक सै बेटी। दलिया कद सिखाओगे, कद बनाऊं? बेटा, एक घंटे को बना दिए, फिर दवाई भी लेनी है। ठीक सै बाबू, रुक्का मार लिए किमे और भी काम हो तो। ठीक सै, बता दूंगा। अरे चा ल्या दे। आज तन्ने चा ना मिले। क्यों? क्यों ना मिले? तू घर में बड़ लेण दिया, या ही बहुत बड़ी बात सै। इब तन्ने चा भी चाहिए। तो क्या हो गया, यो घर मेरा ना सै के? बात सुन ले, जब तक मेरी चैन उल्टी नहीं दे देगा, इतने तन्ने कुछ भी ना मिले। तू भी एक बात के पाछे लाग ले है। वा चैन बेच के मैं ठेके आले के पैसे दे के आया हूँ। तू नू कर, कल्ला ही अड़े अपनी इसी तिसी करवा, मैं तो चल ली अपने पीहर। पागल ना बण्या करे, कड़े जाएगी तू? अरे लोग लुगाई में आपसी तकरार तो होए जाया करे, इसका मतलब यो थोड़े सै तू पीहर जाके बैठ जाएगी। और के करूँ मैं? तन्ने मेरे धोरे और चारा छोड़्या तो कोन्या। सुन, तन्ने चैन वापस चाहिए ना? हाँ, चैन चाहिए मन्ने मेरी। देख, वा चैन तो मैं बेच आया, अर ठेके आले के पैसे दे के आया हूँ। इब मेरे धोरे 8000 रुपये बच रहे हैं, ये धर ले तू। पर ये तो कम सै, इनमें चैन तो ना बने। अरे चैन मैं बनवा दूंगा, और किमे चाहिएगा वो भी ले दूंगा, बस तू मन्ने थोड़े दिन का टेम दे। ठीक सै, जा दिया तन्ने टेम, 3 महीने का टेम देऊँ सूं, मेरे गले में उसा की उसी चैन होनी चाहिए। ठीक सै, उसे की उसी चैन आ जाएगी, बस तू पीहर का नाम ना लिए। ठीक सै, ना लेऊँ। इब चा ल्या दे, ले ये। ले आऊँ सूं। बाबू, ठीक होण दे, तू क्यों काम के लाग जा है? थोड़े दिन आराम कर ले। अरे बेटा, यो तो कोई बड्डा काम तो सै ना। अर काम करता रहूंगा तो हाथ पाथ चालते रहेंगे। काल टाइम काढ़ के खेतां कानी भी हांड के आऊंगा, कई दिन हो लिए। ना बाबू, तू थोड़े दिन और आराम कर ले, फिर तू चाहे रोज खेत में जाइए, तन्ने कोई ना रोके। बेटा, अपनी या भैंस कै महीने की आगे की हो रही है, कद सी ब्यावैगी या? बाबू, 4 महीने की आगे की, इब्बे तो घणा ही टेम सै ब्याण नै। डांगरां नै टाइम पे खल खाल गेरता रहिए, जब जाके दूध तारेंगे, ना तो आज के टाइम पे दूध पे सूख जा है ये। बाबू, सब किमे गेरूं मैं इनके आगे, तू किसे चीज की चिंता ना करया करे इब। बेटा, के करूं, छोटा सा काम लाग गया था मैं। जब तेरा दादा मरया, मैं 13 साल का था। उस पाछे ये घर की सारी जिम्मेवारी मेरे सिर के ऊपर पड़ गई, तो आदत सी बन रही है, जिम्मेदारी तै पैंडा छूटता ही कोन्या। चल बाबू, इब तू घरां चाल, या दे दे दंताली मन्ने, धर दे इसने। तू क्या मानना सै? चल, आराम कर लिया कर। बेटी, सब्जी के बनाई है आज? क्यां की ना बनाई, चटनी बनाई सै मन्ने तो। बेटी, मेरा तो सब्जी नै जी करा था आज। जी तो मेरा भी बेरा ना क्यां क्यां नै करे सै, पर सारी जी की पूरी थोड़ी होवे सै। इसी निकम्मी बदकार औलाद जाम के गेर दी, जो एक घर नहीं चला सकती। बेटी, इसमें मेरा के कसूर है? मेरी औलाद निकम्मी है तो। मन्ने तो आज तक कदे गलत ना सिखाया उसते किमे, और ना कदे उसकी मेर ली, फिर मेरी के गलती है इसमें? तेरे ही संस्कारां में कोई कमी रही होगी बुढ़िया, जब वो दिन देखना पड़ रहा है मन्ने। देख ले, इस कमीण की वजह तै आज मन्नै के के सुणना पड़ रहा है। जिंदगी जांदगी तो मेरी भी कुछ ना, इसतै आच्छा तो मौत आ जाए तो बढ़िया रहा। इस फोन में लागे रहियो, मेरी बात सुणो पहले। बोल। मेरे धोरै चूड़ी ना रह रही सै, पीसे दे दो किमे। अरे मेरे धोरै कोनी पीसे, कड़ै तै दे द्यूं? लुगाई तो मैं थारी, रपिये कौन देवेगा? तू न्यू कर, माँ धोरै ले ले, इतने पीसे तो माँ धोरै पाए जाएंगे। अर जै माँ धोरै नहीं पाए तो? तो चूड़ियां की टाल करिए। ना ना, मैं किसे चीज की टाल ना करूं। मन्नै जो चीज चाहिए ना, वा चाहिए। बता दी है तेरे तै। माँ धोरै पिलसण के पैसे बच रहे होंगे, कड़ै खर्च करे होंगे उसने। देख, जो ल्याके देवेगा, तू ल्याके देवेगा मेरे तै। मैं लोगां आगे जा जा के हाथ ना फैलाऊं। ब्याह तै पहले के के सपने देखे थे मन्नै, तन्नै एक भी सपना पूरा ना करया मेरा। खूब ऐशो आराम की जिंदगी जीणा चाहवै थी मैं, पर तन्नै तो जिंदे जी नरक के दर्शन करवा दिए मेरे तै। तो मैं के करूं? मैं कित तै तेरे सपने पूरे करूंगा? मेरे धोरै किमे सै तो कोनी। सारा सौदा बेच खाया तन्नै, नूह बेचे गया तो के बचे था? कुछ ना बचे, मूत का नशा ले बैठा तन्नै। तू कमा के क्यों ना लाता? या सारी दुनिया सबेरे लागे है कमाण के अर रात तक लागी रहे, तो तू क्यों ना कमा सकता? उस्से दुनिया का तो होगा, तेरे को हो रहा है फिर। देख भागवान, भड़क आली बात तो करे ना, ना तन्नै बेरा ए है, मेरा तावला दिमाग आउट हो ले है। जब दिमाग खराब नहीं करवाना चाहता तो ल्या के दे पीसे। तू रुक 1 मिनट, आऊं मैं माँ धोरै लेके। मांग ही सके है बस, कमा कोनी सकता। के करा भागवान? कुछ ना, सूट ल्याई थी, इसनै देखूं हूँ। तन्नै भी नए नए सूटां का चाव रहे सै। और लुगाइयां नै काम ही के सूटां के अलावा? तो के करेगी इतना सूटां को? पहले ही वा संदूक भरी पड़ी है। अच्छा, के करया करे सूटां का? रोशनी बुआ भी तो सै, जब वा उस ताईं भी तो चाहिए, उस ताईं भी तो सूट देणे पड़े हैं। और सूटां की बेरा कद जरूरत पड़ जाए, कोई ब्याह बाणा हो, छोरी छापरी आ जाए, कोई बार त्योहार हो, सब तै पहला सूट ही चाहिए। चल ठीक सै, तो मान ली तेरी बात। इब न्यू कर, रोटी खा ल्या, मन्नै भूख लाग रही है। ठीक सै, बैठो, मैं ल्याऊँ हूँ। माँ, किमे पीसे ले रही है के? क्यों, फेर पीण की आग लग गई? ए माँ ना, वा तमन्ना मांगे है, उस ताईं देणे हैं। मेरे धोरै कोनी। दे दे ना माँ, होंगे तेरे धोरै तो। क्यों, मेरे धोरै धर के गया था जो पीसे पाओगे? पिलसण के आवें हैं माँ तेरे धोरै तो। काम करया कर, तेरे धोरै भी आओगे। माँ, पीसे देवे तो बता ना, क्यों स्वाद ले रही है मेरे? मेरी बात सुन ले, मैं तेरे के स्वाद लेऊं थी बेटा? मेरे तो स्वादां में उसे दिन रेता पड़ गया था, जिस दिन तेरे बरगा कपूत मेरा पैदा हो गया था। माँ, इन बातां नै तो छोड़ दे, अर तू पीसे ही बता। मन्नै एक बात बता। हाँ। तन्नै आज सब्जी खाई है? हाँ, खाई है। तो फिर उसके पीसे तन्नै दिए हैं तेरी बहू नै? ना बेरा मन्नै तो। फिर मेरी पिलसण में सब्जी आवे, घर का राशन आवे, सिलेंडर भरया जा सै। इसे मन्नै लाख रुपये तो मिलते कोनी पिलसण के, 3000 रुपल्ली मिले है, उसमें तेरा घर का खर्चा चला दूँ, और के मन्नै खाओगा? इसका मतलब तेरे धोरै पीसे कोन्या? ना। ठीक सै। अरे माँ धोरै तो कोनी मिले पीसे। तो मैं के करूं? तो मैं भी के कर सकूं हूँ? पीसे तो तू ही ल्यावेगा, चाहे कड़े तै ल्या। एक काम करूँ हूँ, माँ नै मेरे मामा के भेज दूँ हूँ, उड़ै तै अच्छी बूणी करके ल्याए रे माँ। हाँ, या बात तो सही कहो हो। माँ सूट भी सुथरे सुथरे ल्याया करे। वा जनक की बहू है ना, माँ तै महंगे और बढ़िया आले सूट दिया करे। ठीक सै, तो फिर तड़कै सवेरे माँ नै मेरे मामा के भेज दूँ हूँ। ठीक सै। सही है। बाबू, आज शहर गया था, आते टाइम दो बोरी बिंदोला की और दो खल की ले आया। यो काम तो ठीक करया तन्नै। लो, चाय ले लो। ले बाबू। बेटा, मैं नू कहूँ था, अपनी बुआ तै बात कर ले, यो जमीन का मसला शुरू कर दे, हाँ, ना तो फिर घणा ही टाइम लग जाएगा। ठीक सै बाबू, करूँगा मैं कृष्ण तै बात। बुला लो बुआ नै, मिले फेटे भी घणे ही दिन हो गए। ले, मैं फोन नै कर लूँ। घंटी तो गई बाबू, पर ठाया ना किशन ने फोन। कोई ना, पाछे फेर कर लिए। ठीक सै बाबू, जा तू क्यों खड़ी है, कर ले काम घर का। माँ। हाँ। तन्ने मेरे मामा के जाए कई दिन हो गए सैं, जब जी करता हो तो जा आ। हाँ माँ, लिया बेरा, सब ठीक ठाक सैं के ना? हाँ, गए तो साल तै ऊपर हो गया, जै तम कहो हो तो जा आऊंगी। हाँ माँ, उनने भी अच्छा लागेगा अर आपने भी बाहर जाया कई दिन हो गया। ठीक सै तो बेटी, तड़कै ही चली जाऊंगी मैं। काल क्यों माँ, इब्बे कौन सी वार थोड़े होई सै, इब्बे तो दिन शुरू होया सै। और माँ, आज वो भी गर्मी कम सै अर मौसम भी बढ़िया सै। हाँ और के, काल नै के बेरा गर्मी घणी हो ज्या, फिर दुखी होगी बिना काम में। ठीक सै बेटा, आज चली जाऊंगी। बेटी न्यू कर, मेरी दो रोटी घाल दे, खा के चली जाऊंगी। जा घाल दे माँ की रोटी। ठीक है माँ, ताती ताती बणाऊं सूं, खा के चल्या जियो। अरे ल्या, मन्ने और डोली ल्या दे, मैं लासी ले आऊँ, लासी भी पी लेगी माँ। ठीक सै, आ जाओ। आज ये दोनों मेहरबान क्यूकर हो रहे सैं, पर भाई कै घालै है तो जा आऊं सूं। जनक रे। बुआ, तू? सब ठीक ठाक सै ना? हाँ, सब ठीक सै भाई। फिर न्यू चाणचक क्यूकर? अर हम तो आज सवेरे याद कर रहे थे तन्ने। अर मन्ने तो कृष्ण धोरे भी फोन करया था, पर उसने फोन ना ठाया मेरा। अरे बेटा, मेरा जी करया तो मैं फेटण नै आगी। अरे फोन फान कृष्ण इसे ठाया करे, तन्ने बेरा ए सै। मेरे तै ना बताई उसने फोन की। यो तो ठीक करया बुआ, पर फोन फान भी ना करया, ना कृष्ण ने ना मेरी भाभी ने। अरे तन्ने बेरा ए है जिसे सै वे, बाकी उन्हें ने कहा सै अक जा फेट आ मेरे मामा तै। इब तो ठीक होगा तेरा बाबू? हाँ बुआ, ठीक सै इब तो, बाकी दवाई चाल रही है। चल बैठ भीतर ने, मैं बोलूँ दिव्या ने, चाह बणवावांगा। दिव्या। हाँ। बुआ आ रही है, चाह बणा के ल्या। बुआ जी, नमस्ते। नमस्ते भाई, बूढ़ सुहागण हो, थारी जोड़ी बणाए राखै, थारी कमाई में बरकत हो। राम बेटा दे जीणा जाए। ठीक सो? हाँ। बैठ जाओ, मैं चाय बना के लाऊं। हाँ, बढ़िया ही बना ले चाह। और किमे खाण का भी लिए, किमे बिस्कुट नमकीन धरी हो तो। ठीक सै। अरे, तेरा बाबू ना दिखदा? बाबू तो बुआ शाम ने घूमण जाया करे, डॉक्टर ने बता रखा है घूमणा। अच्छा, फिर इब तो आराम होगा, के कहवै है डॉक्टर? बुआ ठीक सै इब्बे तो, 15 दिन दवाई और चलेंगी, उसके बाद टेस्ट होगा, जब बेरा पाटेगा पूरा तो। अरे बेटा, दवाई खा के ठीक हो जाए तो भी बढ़िया ही है। घर में बड्डे माणस का होणा जरूरी हो सै। हाँ बुआ, मेरा बाबू का तो अपना भगवान वर्गा सहारा सै। सही कहे भाई, होया बुआ जी, चाय ले लो। और सुनाओ बुआ जी, घरां सब ठीक सै? हाँ बेटी, ठीक ठाक सै। वो दारू तो पीवै है कृष्ण, अर फिर दारू पिए पाछे कलेश माचना ही माचना। यो भी बुआ तेरा जी नै बड़ा कलेश है। बुढ़ापे में सुख ना होया बहू बेट्यां का तन्ने। ना बेटा, सुख का तो नाम निशान कोनी, दुख बेशक हो जाए और। कोई ना बुआ, तू तावली तावली आती रह्या कर मिलण फेटण खातर। ए बेटी, तावला तावला कड़ै आया जा सै, वो घर भी संभालना सै। मेरे बिना तो उस घर नै उजाड़ बना देंगे वे। एक नै तो दारू पीण तै फुर्सत नहीं, और उस बहू नै खाण उड़ाण तै फुर्सत नहीं। ठीक सै बुआ, तू बतला दिव्या गैल, मैं इतनै धार काढ ल्याऊँ भैंस्यां की। ठीक सै बेटा, काढ ल्या। खा लो बुआ जी, ये तो खाया ही ना थमने। ए बेटी, बालक बुलक खाया करे, मैं कड़ै खाऊं सूं, मन्नै ना आदत है खाणे की। तू खा ले। ना, ठीक सै, कोई ना। घरां गए कितने दिन हो गए? मन्ने तो कम से कम 3 महीने हो गए। थारे घर के ठीक सै ना? सारे ठीक सै। बेरा लेंदी रहा कर, जाए तो के जाओ सै, एक एक लुगाइयां का के लिकड़ना होता। या तो सही ना, फोन पे बात हो जा घणी, के पीहर का लिहाज सा राखणा इतना। ठीक सै बेटी, फोन पे बात हो जा, राजी खुशी का बेरा पटे जा सै। मेरे गेले भी वो धक्का कर लिया कि जा आ माँ। ना, बढ़िया है बुआ, आवती रहा कर, म्हारा भी जी लागा रहे। कोनी, बसां में चक्कर चढ़ जा सै। जनक रे बेटा, एक गिलास पाणी लेके आइए। राम राम भाई, ले पाणी पी। हाय, तू कौड़ाण आई है? तन्ने बेरा भी ना दिया। बस भाई, 1 घंटा ही होया है, अर बेरा के देणा था अपणा घर में, ठाया झोला अर आ गई। के मैं चाह पाणी पी लिया? हाँ भाई, पी लिया चाह पाणी। तू मेरी छोड़, अपणी बता, ठीक सै ना इब? हे, मैं तो ठीक सूं, मेरा के बिगड़ना है? सुथरा खा पी लिया कर भाई, तावळा आराम लागेगा। ए, खाण पीण का के तोड़ा सै मन्ने? जनक अर उसकी बहू मेरी बहुत घणी सेवा करे है। बढ़िया है, अच्छे बहू बेटे मिल रहे हैं तन्ने तो। ए, मैं तो कई दिन पहला तन्ने भी याद कर रहा था, अर तू भी चांद दे आ गई। क्यों, ऐसा क्या हो गया भाई? बेबे, मन्ने या जमीन जनक के नाम करवाणी सै, अर मैं न्यू चाहूँ था, तू भी अपणे हिस्से की जमीन जनक के नाम करवा दे। ठीक सै भाई, फिर मैं क्या करूँगी हिस्से का? जो तम चाहो हो, वा बढ़िया ही होगी। तन्ने तो मेरी सारी चिंता दूर कर दी। मैं तो न्यू टेंशन में हो रहा था, कदे तू नाट ना जा। अरे भाई, मन्ने के करणा है जमीन का? इसे तो अपणे 20 किल्ले कोनी, जो सारे में बंडदे फिरेंगे। ठीक सै, तो काल मैं अर जनक कोर्ट में हो आवांगे, अर एक दिन तेरी जरूरत भी पड़ेगी, तन्ने भी आणा पड़ेगा कोर्ट में। कोई बात ना भाई, मैं के दूर सूं, जब मेरी जरूरत पड़े, मन्ने बता दिए, आ जांगी मैं। ठीक सै बेबे। हाँ, वा बुढ़िया कद आओगी? पीसे बिना काम ना चाल रहा। 2 दिन हो गए गई ने, आज करूँगा जनक धोरे फोन। हाँ, कर ल्यो। अर जो आज सूट ले आओगी ना, वे तो मैं राख लूंगी, अर रुपये थम ले लियो। उन मां से मन्ने 300-400 रुपये दे दियो। इब बेरा ना वा कितने ले आओगी? मैं बताऊं थमने, 1000 तो ऊपर ले आओगी। जनक अर कम रुपये ना दे मां तै। ठीक सै, वा तो आओगी जब देखांगे के ले आओगी अर के ना। इब मैं एक जरूरी काम जाके आऊँ हूँ, काम मिला है किते 2-3 दिन का, उसके बारे में बात कर आऊँ हूँ। हाँ, थम भी पकड़ ल्यो काम, रुपया बिना काम ना चाले इब। ठीक सै, तो जाऊँ इब मैं। जाओ। देख माँ आगी। आगी माँ, झोला तो ठाडा भर के ल्या रही है। ए बेटी, पाणी प्या दे, करड़ी तीस लाग रही सै। ए माँ, पाणी तो पाछे पिए, पहले नू देखण दे के के माल ल्या रही सै। बेटी, पाणी तो प्या दे, यो माल तो थारे धोरे रहेगा। पैसे कितने ल्या रही है माँ, दिखा मन्ने, दिखा, दिखा। ए, थमने माल की पड़ रही सै माँ, चाहे बेशक तो तिसाई मरे जाओ। 1500 रुपये ल्या रही है माँ। अरे किमे तो छोड़ दिए बटुआ में, मन्ने भी जरूरत पड़े सै। माँ, 10 दिन पाछे तेरी पिलसण आवे ना की। सूट तो बढ़िया दे रखे हैं जनक की बहू ने। इस हिसाब ते तो माँ ने महीना में एक बार मामा के खंदा ही दिया करांगा। आए बहू, अरे कमीणी, तमने इसे मारे भेजी थी के मैं, अक जो कुछ भी ल्याऊं, उन्हें तम दबोच ल्यो? तो बुढ़िया, तू छाती पर धर के ले जाएगी के? म्हारा हिस्सा सब किमी। ठीक सै, मन्ने उनकी जमीन का हिस्सा ना मांग्या, ना तम उसने भी बेच खाओ। जमीन का हिस्सा मतलब है? हाँ, तेरे मामा के 2 किल्ले सै अर वो जनक का नाम करवावे सै। मन्ने तो कह दी, मेरा आला हिस्सा भी जनक का नाम करवा दिए, मैं के करूंगी? तू पागल सै के माँ? तू अपना हिस्सा ले, अपने ऊं भी जमीन ना रह रही, किमे तो काम आवेगी। ना, थारे लक्षण ठीक ना है। तू अपना किल्ला बेच के ने पी गया दारू का बल, उसने के छोड़ेगा? तू माँ हद कर रही सै, रोटी वे देवेंगे कम? मेरी बात कान खोल के सुन ले बुढ़िया, जै तू म्हारे धोरे टीकड़े खाणा चाहवे है अर अपना बुढ़ापा सुधारना चाहवे है, तो उनके धोरे जाके अपना हिस्सा मांग ले, ना अच्छी ना होगी। हाँ माँ, ठीक कहवै है तमन्ना, तेरा जो हिस्सा है ना, वो तू अपना नाम करवा। फिर उसने चाहे हम बेचां, चाहे ठेके पर ठावां, वा म्हारी मर्जी। समझ गई बुढ़िया? इब ये जमीन खातर तने लेण आवेंगे, तो तुरंत अपना हिस्सा मांग लिए, नहीं तो तेरा किस्सा ही खत्म कर देंगे। ठीक सै भाई, जो तुम कहोगे, मैं न्यू कर दूंगी। मेरा भाई तो मेरे हिस्से ने ऊं भी ना नट्टा था, वो तो मन्ने ही मना कर दिया। तम मन्ने रोटी देने की कीमत ले आओगे। कोई ना, यो बुढ़ापा थारे में भी आणा है। बस माँ, तेरे समझ में आगी ना तने क्या करना है, बस। जनक। हाँ बाबू। उरे नै बेटा। हाँ। अरे अपनी बुआ के जावै था तू, काल नै तहसील में नहीं जाणा है? जाण लाग रहा बाबू, इबे बुआ के जाऊँ हूँ मैं। ठीक सै, ध्यान तै जाइए बेटा। ठीक सै बाबू। होगी तैयारी? हाँ। लो, ये पीसे ले जाओ और बढ़िया फल फ्रूट लेके जाइए बुआ जी के। ठीक सै, लिया जाऊंगा मैं। पीसे तो थे मेरे कने, पर कोई ना, चाह जाएंगे और भी। कोई ना, रख लो। ठीक सै। अर ध्यान जी। ठीक है। बुआ राम राम। अरे राम राम भाई जनक, ठीक सै? हाँ बुआ, ले आयो लिफाफा। ले भाई। जनक आ गया तू, ठीक सै? हाँ भाभी, हम तो ठीक सां, थम थारी बताओ। भाई कड़े जा रहा है? बेरा ना, वे तो बाहर नै जा रहे हैं। ले माँ, यो मेरे तै दे दे। और भाई जनक, तेरा बाबू ठीक सै? हाँ बुआ, बाबू भी ठीक सै। मैं तो तन्नै लेण आया था, कल तहसील में जाणा है ना, तो हो ले फटाफट तैयार, चालां टेम सिर। अरे मैं तो तैयार ही हूँ। ठीक सै तो बुआ फिर। अरे जनक, भाई कई दिन में देख्या भाई। हाँ भाई, थम तो आते ना, तो मैंने सोची ले भाई भाभी तै मिल आऊँ। भाई न्यू तो ना आया तू, अपने मतलब खातर आया है, म्हारे तै थोड़े मिलण आया है तू। अरे ना भाई, इसी कोई बात कोनी, मैं ऊं ना आता के, मैं तो बुआ नै लेण आया हूँ आज। थम बुआ नै फटाफट तैयार कर दो। ठीक सै, ले जा भाई, हम के नाटां हां। जा माँ, हो ले तैयार। तैयार ए सूं भाई, भाड़े के पीसे ले ल्यूं अर तमन्ना नै बता आऊं। ठीक सै बुआ, तावळे करिए। बैठ जा भाई। और मामा के ढंग है भाई? ठीक सै भाई, चाल रही है गोली दवाई इब्बे तो, पर इतना बीमार हो लिया भाई, तू फेटण तो ना आया तेरे मामा तै? बस टेम में ना लाग्या यार। ए, ये तो पाछै खा लिए, मन्नै किराया दे दे, वार हो सै। ठीक सै, किराया तो मैं दे दूंगी। ये ले 200 रुपया, अर जो बात कही सै ना, उसका ध्यान राखिए, ना तो इस घर में तेरे खातर कोई जगह ना सै। ठीक सै, समझ गई मैं। बता बेबे, क्यूकर के करेगी? तन्नै तो नहीं चाहिए कुछ? भाई, जो मेरा हिस्सा बणा है ना, वो मन्नै चाहिए है। पर बुआ, तू तो हाय, इब के हो गया? पहलां तो नाटै थी तू। भाई, मेरे हिस्से में जितनी जमीन आवै है ना, वा मन्नै दे दो, मन्नै और कुछ ना चाहिए बस। हाय बुआ, तू खुद सोच, पहले तू नाटै थी और इतनी जमीन सै कड़ै जिसमें तै हिस्सा कर दें। कोई बात ना बेबे, दे देंगे तन्नै तेरा हिस्सा। इब तो खुश है ना तू? हाँ भाई। माँ, ले आई तू अपना हिस्सा? हाँ, ले आई। इब तो खुश हो ना थम दोनों जणे? हाँ, हम तो खुश सां, जो हमने चाहिए था वो हमने मिल गया। कागजात कड़े हैं? कागज जनक ले गया होगा 2 दिन पाछे। आज तो बुढ़िया ने बढ़िया काम कर दिया। हाँ, न्यू कर, इस बात पर माँ ने बढ़िया चूरमा बना खुआ आज। ठीक सै। बुआ राम राम। राम राम भाई, राम राम। आ गए? आ गए सही। आ गए। कागज अपने कब्जे में कर लिए। कर लियो माँ। राम राम मामा। राम राम भाई, ठीक सै? हाँ, ठीक सां मामा। थम बताओ, ठीक सो? हम भी ठीक सां भाणजे। चलो, बढ़िया है। ठीक सै, चा पाणी बना दे ना खातर। बनाऊं सूं माँ। चाह तो पाछे पिवांगे बुआ, पहले जिस काम खातर आए ना, वो काम तो कर ल्यां। हाँ देवर, यो काम तो सब तै जरूरी सै। फिर कागज तो ल्याए होगे थम किल्लां के? हाँ भाभी। ले दे फिर। जनक, पढ़ के सुणा दे इन्हें पहले। कृष्ण भाई, बुआ के जमीन तो नाम होगी है, पर बुआ ने वसीयत नू बनवाई है, वा सुण ले ध्यान तै थम। या जमीन बुआ के नाम रहेगी जब तक बुआ जिंदा सै, अर मरया पाछे या जमीन फिर मेरे नाम हो जाएगी। बुआ ने नू लिखवाया है। हाँ? यो के? यो तो धोखा सै म्हारी गैल। माँ के हिस्से पे तो माँ का ही हक सै। रोशनी ने म्हारे तै पहला सबके बता दिया था। अक क्यूकर यो हिस्सा लेण खातर तम उसके ऊपर दबाव बना रहे थे, जब जाके हमने वसीयत तैयार करवाई सै। फेर इब हम के करां, हम कड़े जावां? म्हारे भी तो घर सै, म्हारे के खर्चे कोनी? आए, तम के सोचो थारे दिमाग सै? जनक थारे तै दो चंदे फालतू लिकड़या। माँ, न्यू ना करा, हमने माफ कर दे। आज लग हमने जो भी तेरी गैल करया, सरासर गलत करया है। हमने माफ कर दे। अर आज पाछे मैं दारू पीणी भी छोड़ दूंगा अर कोई काम धंधा भी ढूंढ ल्यूंगा। हाँ माँ, हमने न्यू गैर ना करे। हम तेरे आगे कूणियां तक के हाथ जोड़ां हां, हमने माफ कर दे माँ। तमने भी गैर कर दी थी मैं, तम मन्ने मोहरा बना के अर अपने लालच पूरे करो थे। जब तमने न्यू ना सोची अक मैं थारी माँ लागूं सूं। इब बात सुण लो दोनों कान खोल के। इब रोशनी कैली नहीं है जो तम दोनों उसने तंग करो। थारे तै उस तै दो रोटी दे जा तो ठीक, ना अपणी बेबे ने अपणे घर ने ले जांगा। ना मामा, गलती होगी, आगे ना करां। जै आगे ठीक अपणी माँ की सेवा करोगे, तो यो जमीन का टुकड़ा भी थारे हिस्से में आ सके है। हाँ मामा, इब हम माँ की खूब सेवा करांगे। आगे ठीक रहोगे ना, तो इसमें थारा ही भला है। जै आगे तै कोई शिकायत आगी ना, तो हम भूल जांगे तम कौन सो। चल बेटा। देवर, चाह पाणी तो पी जाओ। पी राखी है थारी चाह पाणी, फेर कदे पीवांगे। इब हमने कोनी स्वाद आवे थारे चाह पाणी में। माँ, माँ, म्हारे तै गलती होगी, माफ कर दे माँ, तेरे पैर पड़ां हां। गलती होगी माँ, घणा लालच अच्छा कोनी होंदा। अर दो घोड़ियां पर सवार हो ना, वो आदमी पाट के मर जाया करे। हाँ माँ। अपनी बिश्नोई कमाई में नीत रखे, तो सारी चीज हो जाए। चलो जी। ठीक सै माँ, आ जा। माँ, माफ कर दिए ना तन्ने? मन्ने तो माफ कर रखे हैं। जनक जा लिया खेत में? जनक के इब गया था, कमाऊ छोरा सै, देख ले, एकला नै सारा खेत संगवा लिया, एक भी मजदूर ना लाया। गया था, मैं भी था खेत में, थोड़ा रंगा बच रहा है, उन्हें कह दिए दोबारा बवा देगा। जब खेत संगवा लिया, नाज तूड़ी सारी ला दी ठिकाने सर, तो बवा भी देगा, चिंता ना करे। न्यू है फिर बाड़ी बोणी है ना? हाँ, देख ले, सारा तै पहले बाड़ी बोवेगा, अर बढ़िया फसल ले सै, मेहनती इतना है। बालक तो भागवान सैं अपने। बाबू, माँ, मैं जा रही हूँ ड्यूटी पे। ठीक सै बेटा। रोटी खा ली बेटी? नहीं। ले तेरा टिफिन। मेरे को नहीं खाना ये खाना, आप ही खाओ इसे। इससे तो 100 गुना अच्छा मिलता है मेरी कंपनी में लंच। बेटी, घर का खाणा की होड़ होया करे के? और तेरी कंपनी में लंच मिला करे, कै दिन का बासी मिलता होगा। ले जा यो टिफिन। माँ, कैसी बात कर रहे हो आप? इनकी तो ना पास खड़े होके मेरे को स्मेल आती है, और इनके हाथों का खाना मैं कैसे खाऊंगी? और वहाँ पे ना इतनी साफ सफाई से खाना बनता है। हाँ ए छोरी, के मैं घणी नहीं बोलण लाग रही है? तेरी भाभी 4 बजे उठ के घर का सारा काम कर दे सै, खाणा बणावे सै, अर तू इस खाणे की कंपनी के खाणे की बराबरी करण लाग रही है। कितने प्यार तै बणाया सै इसने। पापा जी, जो ये इतने प्यार से बनाया है ना, इसको आप ही खाओ। मेरे को इतने प्यार की जरूरत नहीं है। मेरे को तो यही अच्छी नहीं लगती देखी हुई। इसका खाना कहाँ से भाएगा? जा रही हूँ मैं। ए! बेटी, कोई बात ना, वो बालक सै, अर इसकी बात ना तू दिल पर ना लिया कर। इसने हम खावांगे, तन्ने इतना प्यार तै बणाया है, अच्छा ही बणाया होगा। मन्ने बेरा है, मेरी बेटी बुरी चीज किमे बणा ही नहीं सकदी। तू समझदार सै। कोई बात ना माँ, नैना तो मेरी खातर बालक बरोबर है, मैं उसकी बात तै बुरा ना मानूं। बेटी, आप चिंता ना करो। उसकै ठोकर लागेगी ना, जब आपे समझेगी। धर दे इसने, मैं खा लूंगी थोड़ी बार में। देख लिया, मैं नाटूं थी, इस छोरी नै ना नौकरी लावै, घणी मुठड़ी होंदी जा है। के जरूरत थी बहू तै न्यू बोलण की? ये बालक पढ़ाणे लिखाणे भी तो जरूरी हो है। कॉलेज पूरा होते इसकी नौकरी मिलगी, इब घर नै बैठा लियो है, तो फिर भी गलत बात थी। नौकरी मिलगी, अच्छी बात सै, नौकरी करनी चाहिए, पर इतना घमंड नहीं करना चाहिए। माणस के इसी ठोकर लागे, अक दहड़ पड़े, दांत भी कोनी बचे नी। कोई बात कोनी, समझाऊंगा इसने, मान जाएगी। के समझाओगा? बहू का माजना जिब्बे मार दे सै। अरे क्या है, मैं तो आधी बात बताऊं भी कोनी नी। अरे तो बचपन तै जिद्दी तो सै यार, तन्नै बेरा अच्छी ढाला इके दिमाग का। अगला घर जागी कदे, जब या जिद्दी चाल जाएगी के? ये तो बहू सूधी सै, ऐसा भाग वाला छोरा। समझा दूंगा। के बेरा के समझा देगा, थमनै और चुप कराएगी वा तो। अक थम खा लियो खाणा, हम के बता भूखे रहां। हमें बीमार ना होंदे इस बहू का खाणा बनाया था, तो या बीमार होगी। फिर तड़के तड़के लड़न लग जाऊं उस गैल। स्याणा, मैं लड़न की ना कहूँ, मैं न्यू कहूँ सूं, अक या भी बेटी है किसे की। जब कह तो दी, कह दूंगा, तू भी एक बात का रट्टा पकड़ ले ना, तो उसका रट्टा ही रखे सै। ठीक सै, मैं तो किमे ना कहूँ, घेर कान जा गया हूँ सूं, या वो घर का करया है देश का, मैं भैंस भांस्यां नै साम्या हूँ। नो तो पाड़ना पड़े भाई, रोज की रोज रोज खा जा सारा हरियाणा, डंगर के खांगे पाछे। के तो इसमें तारबंदी करनी पड़ेगी, के फिर खाट घाल के रुखाली करया करांगे अपने। बाबू तै करूँगा बात जाके, कि मैं खेत का और काम करूँ कि रोजा ही रुखाली करूँ। सारा हरया गया और डाक और दो धारा चली जाएगी। देख ले, कटिया ही बहुत कटे बाबू, तीन बै झाड़ू काढ़ गई, फिर एक जगह खड़ी कोनी रह जांदी। जनक है। हाँ माँ। बेटा, क्यों मुंडा मुँह करे है? हंस कोनी के? ए माँ, सम तो सै। तो? वा बाजर बोई थी, वे रोज ऊपर नै उभरण ना दे रे, डेली खा जा उसने। बेटा, सुन्ना सिमाना पड़्या है, अर बगड़ में किसे नै ना बो राखी, अपणा ही होई थी, तार बाड़ कर दे। ए माँ, काहे की तार बाड़ कर दूं? मैं तो न्यू कहूँ, तो रुखाली करण लाग जाऊं रात नै अपने। भाई, एक क्यारी खातर के रुखाली होती? न्यू कर, अपने खेत में जांडी खड़ी है, पांच चार गाड़ काट के खूंटे और थोड़े तार लगेंगे, गाड़ दे। क्यां के तार लगवाओ हो? बाजर के स्याणा। ते रोज सारी खा जाए बाबू, मैं तो न्यू सोचूं तू उत्ते खेत में रहण लग जाए। ठीक सै भाई, घलवा दियो झोपड़ी, मैं तो उड़े रहण लग जाऊंगा। ले बेटा, कर ले तेरे बाबू गेला बात, यो कर देगा रुखाली। मैं न्यू कहूँ सूं, झोपड़ी घलवावे, इतना छोरा गेला लागे, तार खिंचवा दे। और के बाबू, झोपड़ी आला पीसा में तो सारे किल्लां में तार लाग जाएंगे। तो फिर तार बाड़ करवा दे बेटा, हरया तो चाहिएगा डांगरां तई। ठीक सै तो बाबू, थारी पिलसण आण आली है दोनुआं की, आओ जब दे दियो, ले आऊंगा तार। अरे बेटा, पिलसण में तो 15 दिन पड़े हैं, अर इतना रोज सारा बाजर खा जाएंगे। नैना नै आण दे सांझ नै, उसने कह देंगे, कर ले जाएगी, 50,000 रुपये तनख्वाह के मिले है, उसके गेल चले जाइए तड़के नै, ले आइए तार। ठीक सै माँ, करांगे बात नैना ते फिर। बात के करनी है, कह देगा तेरा बाबू। हाँ, ऊ के नाटै सै, उसका भी तो घर सै। सही बात सै। आ जाओ फिर, कर लो थम भी आराम है। चाल बेटा, मैं तो इब्बे आई थी घेर में, रोटी खा ली। एक बात तो ठीक थी। के? आइडिया बढ़िया था, झोपड़ी उड़ै घाल दो, हाँ। तेरा पैंडा भी छूट जाए। मैं ना छोड़ूं तेरा पैंडा, मैं तो मरूंगी ना, तो भी तेरे कांधा पे चढ़ के जाऊंगी। ठीक है भाई। हाँ, के सोचा है, इस जन्म में छोड़ूं कोनी। अरे के बात का तेरा उदास होकर काम कर लाग रही है? के उदास हो रही हूँ, अपना काम करण लाग रही हूँ। और दिन तो राजी राजी रह है, हाँ तो किमे उदास है, के बात सै बता? बस मेरा काम तो घर में इतना ही है, नौकरां वाला काम कर लो, रोटी खा लो। अरे बात क्या होगी, बात बता ना। बात क्या होवे थी, बहू हूँ ना इस घर की, बेटी थोड़ी ना। देख ले, बात नहीं बता रही, बात क्या होगी? मन्ने तो किमे कह्या भी कोनी तेरे तै यार, उठते खेत में चला गया था। तो फिर आपने कौन के कह रहा है? अरे किमे बात हुई, बात तो बता। काहे नै के कह्या तेरे तै? माँ नै किमे कह दी के बाबू नै? स्याणा, माँ बाबू नै आज तक मेरे तै कुछ कह्या भी है के? तो नैना नै कुछ कह दिया के? मैं सवेरे इतनी बखत तै उठ के नैना खातर खाणा तैयार करूँ हूँ, पर वो खाणा ले जाणा तो दूर, मेरे तै दो चार बात सुणा जावे। अरे तो के बात होगी फिर? कंपनी में मिलण लग रहा खाणा, कंपनी में खा लेगी वा। कंपनी का खाणा के घर का खाणा की होड़ होवे के? मानूं सूं ओड़ ना होवे, पर वा सदा ती बाहर रही है, तो बाहर का खाणा उसनै आच्छा लागता होगा, जब ना ले जाती होगी। स्याणा, मेरी तो देखी जा, पर उसनै आगले घर भी जाणा है, अर जब उसका यही व्यवहार रह्या, तो उसकी क्यूकर पार पड़ेगी? हाँ, बिल्कुल सही सोचा है तू इस बारे में तो। मैं बात करूँगा माँ बाबू तै और उसतै भी। स्याणा, माँ बाबू भी उड़े ही थे। कोई ना, मैं कर ल्यूँगा बात। तू न्यू कर इब, चाह बना ल्या। इब चाह के पियोगा? खाणा बणा राख्या है, रोटी खा लियो। ना, रोटी डट के खाऊंगा, चाह पीण की जी मारी है। ठीक सै, बणाऊँ हूँ मैं। कड़क सी बढ़िया ही चाह बना ल्या। तुमसे कितनी बार तो कह रखी है, मेरे रूम में मत आया करो। कर दिया ना इधर उधर सामान, ऊपर से ये लैपटॉप बंद कर दिया। नैना, के बोलण लाग रही है? मैं तो बस तेरे रूम की सफाई करण आई थी। हाँ, तो रूम की सफाई करनी है तो मेरे पीछे से आया करो, मेरे आगे मत आया करो मेरे रूम में। कितनी बार कह रखी है। कमाल कर रही है नैना तू भी, पूरे घर की अलग सफाई करूँ और तेरे रूम की अलग सफाई करण आऊँ। और रही बात तेरे लैपटॉप की, उसका तो मैंने हाथ भी ना लगाया। लैपटॉप तो तुमने कभी देखा भी नहीं होगा, लग गया होगा इधर उधर हाथ। नैना, किसी बात करे है? पढ़ी लिखी तो मैं भी सूं, मन्ने भी बेरा है इन सब चीजां का, बीटेक कर रखी है मैंने। हाँ हाँ, वो तो दिख रहा है, कैसी बीटेक कर रखी। ऐसे रहते हैं क्या बीटेक करने वाले? मुझे ही देख लो, मैंने कर रखी है बीटेक। 50,000 रुपये सैलरी है मेरी, और तुम्हें तो कोई 500 रुपये भी ना दे। नैना, मैंने क्यों करनी है नौकरी? मैं इस घर नै अच्छे से संभाल रही हूँ, बस यही काफ़ी है मेरी खातर तो। अपने आप को तो संभालो पहले, घर को संभालोगे? घर को संभालने वाले बहुत लोग हैं, गंवार कहीं की। नैना, के बोलण लाग रही है यो? तेरे तै उम्र में भी बड़ी है अर नाते में भी बड़ी है, भाभी लागै तेरी या। बस माँ, आप तो मेरे को ही बोलते हो, इसको तो नहीं बोलते, इसकी तो साइड लेते रहते हो। या इसा काम करे कोनी जो इसती कहणा पड़े किमे, अर तू कदम कदम पे इसके गेले खसिए राखे सै। तो मैंने कुछ गलत नहीं बोला, ठीक ही बोला है, जो इसके लायक है। चुप रह्या कर, बोलण की तमीज तो सै कोनी तने। माँ, एक बात बताओ मेरे को, मैं आपकी बेटी हूँ या ये आपकी बेटी है? मेरी जगह आपको सुनाना चाहिए इसको। क्यों, क्यों सुनाऊं मैं इसने? बेटी बना के ल्याई हूँ, अर या बेटी होण के सारे फर्ज निभावे है। एक तू है, बेटी होंदे सुहांदे म्हारी ना मान रही। माँ, कोई बात कोनी, आप नैना तै कुछ ना कहो, और मैं अभी जचा दूंगी सारे डॉक्यूमेंट्स। कोई जरूरत नहीं मेरे सामान पे हाथ लगाने की, हमेशा मुझे सुनवाने का काम करते रहते हो। जाओ यहाँ से, मैं तो अपना आप ही जचा लूंगी। नैना बेटी, थोड़ी बहुत तो तमीज रख बोलण की। कितनी समझाऊं तने, एक आधी तो अकल ले ले। तू सोच, तू अगले घर जाओगी और तेरे जिसी ननद तने मिलगी। माँ, पहली बात तो मुझे बहुत अच्छे मिलने वाले हैं, मैं ऐसों के जाऊंगी क्यों, ठीक है? और दूसरी बात, ये जोड़े हाथ, आप भी जाओ, मेरे को मेरा काम करने दो। किस्मत की किताब तू ना लिखदी, ऊपर आला लिखे। और जितनी चावड़ करे ना, उसने इसे खोटा सासरा मिल्या करे, अक सांस भी ना लेण दे। और फिर रोओगी ना, माँ मन्ने यो दुख सै। मैं तो तेरे बाबू नू कह दूंगी, इसने मंगाइए ना ब्याह पाछे। माँ, काम कर लूँ अब? काम करण के लक्षण करे तू? माँ, जाओ आप, मेरे को काम करना है, मेरे पास बहुत काम है, मैं खाली नहीं बैठी हुई उसकी तरह। पता नहीं कैसे कैसे हैं। भाई, पलिये तोल लिए, कपास और बोआ दे। बस बाबू, सांझ तक बुआण आला हूँ। देख, घामड़ा कितना पड़न लाग रहा सै, पाछे सारी कपास जल जाएगी। या तो सही बाबू, बीज की कह रखी है, वो बीज ना है दुकान पर। छोरी ने तो कितनी ही समझा ले चाहे। के बात होगी, क्यों बरड़ बरड़ करण लाग रही है? और के करूं, बरड़ बरड़ ना करूं तो? या बहू देख ले, तड़के उठ के लागे सै, सारे घर का काम करे सै, अर इब उसके कमरे की सफाई करने गई थी, गल में ही घल गई उसके बहू के। या बात तो माँ मैं भी कहूँ था थारे तै, नैना ने किमे लखण द्यो, 24 घंटा पूनम के गैल लागी रहे है। के लखण देवां भाई, बतेरी कहवां सां, सारी कान्या तड़ाक मार जा सै, बेरा कोनी बाहर के सीख्या हो सै। अर रही लखणां की बात, वे लखण तेरे ते दे रखे हैं, वे नैना दे रखे हैं, उस तै किमे न्यारा तमने सिखाया नहीं। बाबू, उसका नौकरी का घमंड है, और नौकरी तो पूनम भी कर सके है, पर वा इस घर ने संभालण खातर रुक रही है, ना तो वा बीटेक नैना ने कर राखी है और वा पूनम ने। अरे सारी बेरा हमने, मेरे तो बताने की जरूरत कोन्या। म्हारी बहू तो घणी समझदार सै, पर या छोरी और समझ जा ना, तो म्हारी जिंदगी पार उतर जा। मैं तो न्यू कहूँ सूं, आगे क्यूकर पार पड़ेगी इसकी? आगे माँ मैं बताऊं, जै ना या समझी ना, तो आग लागी तीसरे दिन पंचायत बैठी रहेगी। भाई, मैं तो मेर ना लेऊं, तेरा बाबू हांडेगा पंचायत करदा, मेरी तो इब्बे ना सुणदी वा। ओळी बात करे सै। न्यू ना कहंदी के उन्हें बैठा के समझा दूं मैं, मान जा तक ये डाला। थम के सोचो सो, मैं समझांदी कोनी? इब मैं न्यू कुछ ना, तेरे तै बड्डी सै या। न्यू बोली, तू भी जा मेरे कमरे में, आया ए ना करो। चाळे पाड़गी भाई या छोरी तै। उसने तो खल अर खांड एक का भा लगा रखी सै। मेरे तो आप समझ ती बाहर हो रहे हैं बाबू। तो करां तो करां के? करणा यो ही सै, इसने मैं तो न्यू कहूं छुड़वा दे, नौकरी हो रही सै बतेरी। अगले का करेगा कोई, नौकरी करवाओगा तो। अच्छा, तन्ने कह दी या मान जाएगी? इतनी भली लगा ली तन्ने। तो फिर बहू ने तो स्याणा मैं ना कहण दूं। मेरी सलाह तो न्यू हो रही सै, इन्हें ब्याह द्यां सां, अपने बढ़िया रवांगे। देख ले बाबू, जो थमने अच्छा लगे। हाँ, कह्या तो मानदी कोनी, मन्ने कहो बोले मान जाएगी के, ब्याह करण ने राजी हो जाएगी। कुछ चारा भी तो कोना छोड़ रखे जब इसने। चारा दिन पे दिन बिगड़ती ए जा सै घर का। थारी तो मान लेगी, मेरी ए कोनी माने। किसे की ना मानती है छोरी, या माने सै सिर्फ अपने दिमाग की। बहू में तो कोई कमी कोनी नी। अर ऊँ बिना काम उसका सिर भांडा फोड़े, तो वा उसकी मर्जी सै। चल रे जनक, रोटी खा ले बेटा। लो पापा जी, पी लो। हाँ बेटी, एक बात बूझूं? पूछो। जब मैं तन्ने नू कह दूं अक तेरे हाथ की चाय मन्ने आच्छी ना लागती, तन्ने किसा लागेगा? तो पापा जी, मैंने तो चाय बनाई नहीं, ये तो कॉफी है। तेरे हाथ की चाहे चाय हो चाहे कॉफी, मन्ने ना पीणी। पापा जी, अब मैंने ऐसा क्या कर दिया जो आप ऐसा बोल रहे हैं? इस तै फालतू और के करेगी? तेरे मारे मन्ने सुणना पड़े सै। वा तेरी भाभी बेचारी तन्ने किमे कह सै, तू फिर भी 24 घंटे उसके पाछे लागी रह सै, खसी ए करे जा सै। वा तो बेचारी किमे ना किमे तेरी मदद तो करती होगी। पापा जी, कोई भी मदद नहीं करती है वो मेरी, बल्कि मेरा काम बिगाड़ और देती है। आपको पता है मेरे माइंड पे कितना प्रेशर है, और ऐसे ही नहीं होती 50,000 रुपये की नौकरी। उसको क्या पता नौकरी करने का, बहुत मुश्किल है आज के टाइम पे पैसे कमाना। बेटा, पैसा कमाना कोई बड़ी बात कोनी, बड़ी बात है रिश्ते कमाना। जो रिश्ते कमाना सीख जाए ना, उसकी जिंदगी सफल हो जाए है। ठीक है पापा जी, मैं उसको कुछ भी नहीं बोलूँगी। उसको बोल देना आप, मेरे सामने ना आए। क्यों बावली बात करण लाग रही छोरी? यो कोई समाधान थोड़ी है। समाधान यो सै, तू अपना व्यवहार बदल दे। ठीक है, पर अगर उसने मेरा काम बिगाड़ा ना, तो फिर मेरे से भी बचेगी नहीं वो। के करेगी तू? आप मेरी बात सुनो, आप कॉफी पी रहे हो या नहीं? ले। तेरे भले की कह मारो बेटा मैं तो। ठीक है, मैं समझ गई। ले, सूख गया। माँ, के करण लाग रही है? हे बेटी, यो कंबळ धो के सुखाया सै, कई दिन का हो रहा था रेता का पड़्या। माँ, मैं अपना आप ना धो लेती, आप क्यों दुखी होया करो? बेटी, घर का सारा करे है तू, थोड़ा काम कोनी नी, एक लुगाई के पैर ना टिके, और बतेरा काम सै, ये थोड़ा बहुत करूँ सूं मैं तो। माँ, थोड़ा बहुत ही तो काम सै, या मैं अपना आप कर लूँगी, आप मत ना दुखी होया करो। बेटी, तेरे वर्गी सोच सबकी बहुआं की हो ना, तो गाम में किसे सासू बहू की लड़ाई ना माचे। कितना ख्याल रखे हमारा। अरे एक अपने नैना देख ले, काम करना तो दूर, 2 मिनट बैठ के म्हारे धोरे बात भी ना करे, न्यू भी ना सोचे अक उसके माँ बाप सां हम। माँ, नैना का या व्यवहार तो मन्ने भी अच्छा ना लागे। उसने अपने परिवार ते मिलजुल कर रहना चाहिए, एकली नौकरी ते थोड़ी ना पार पड़े है। बेटी, कहो तो तू सही है, पर कोई माने भी। इब तेरे आगे देख ले, कितनी समझाऊं हूँ तन्ने मन्ने, तो वा कुछ भी ना समझे। कोई बात ना माँ, टाइम बहुत बलवान है, हर एक ना एक दिन टाइम उसने भी समझा देगा। बेटी, घणी समझदार सै तू। हमने तो न्यू कोनी समझ में आंदी कि तू इतनी पढ़ी लिखी है, देख तेरे इतना भी घमंड कोनी, पढ़ाई का न, ठाडे घर का न, काम का न। तेरे वर्गी सोच हो ना सबकी, बस स्वर्ग आड़े ही मिल जाए। माँ, मैंने तो सब कुछ अपने माँ बाप और आप लोगां ते ही सीख्या है। सही कहो बेटी, शिक्षा सब पर ना जावे। किसे किसे की बुद्धि पर तो इतने पत्थर पड़ जाए, अक सामने वाला किमे कही जाओ सही, उसने न्यू समझ में ना आवे, अक तेरे भले की कहवै है कि बुरे की। सही कहो माँ आप। ठीक सै बेटी, सुखा दिया यो काम्बल। इब और किमे काम ना रह रहा। पाछै दूध धार का टेम होगा, जब आ जाओ माँ बेटी, आ जा। ठीक सै माँ, चलो। नैना। तुझे दिखता नहीं है क्या? नैना, मैं तेरी खातर चाय लेके आई थी, तू इतनी देर तक काम कर लाग रही थी। मेरा काम करने की कोई जरूरत नहीं है। कितनी बार कहूँ तुझसे, मेरे से दूर ही रहा कर तू। मैं साफ कर दूंगी अभी। बस, दूर हो जा यहाँ से। वो तो शुक्र मान, ये डॉक्यूमेंट काम के नहीं थे, वरना तूने तो फेर दिया था मेरी मेहनत पे पाणी। नैना, मन्नै जाणबूझ के थोड़ी ना करया था, वो तो गलती तै साड़ी में पाँव उलझ गया, अर मैं तो तन्नै देख के चाय लेके आई थी, तू इतनी देर तै थकी हारी काम के लाग रही थी। मैंने तेरे से कुछ मांगा था क्या कि तू मेरे लिए चाय लेके आ? मेरे आगे हमदर्दी दिखाने की कोई जरूरत नहीं है। नैना। मेरे से ना ज्यादा बोलने की जरूरत नहीं है, वरना एक और लगा दूंगी खींच के। नैना, यो क्या करण लाग रही है तू? शर्म कर ले माड़ी थोड़ी, तेरी भाभी सै या। गलती करेगी ना, मेरे से तो ऐसे ही पीटेगी। गलती कोई जाणबूझ के ना करे, गलती किसे ती भी हो सके है, गलती तेरे ती भी हो सके है। इसका मतलब यो ना है तू रिश्ते नाता नै भूल जावे। मैं इस गंवार की तरह गलती नहीं करती, समझ गए आप? बस नैना, बहुत हो लिया है। जै आज के बाद तेरी भाभी तै कुछ कह दिया ना, तो मेरे ते बुरा कोई ना होगा। अर मैं भूल जाऊंगा तू मेरी छोटी भाण है। नैना, स्याणा, आप नैना तै इतना क्यों सुणावे थे? ये म्हारे बीच की बात थी, अर ननद भाभी में तो छोटी मोटी नोक झोंक होती रह्या करे। ये छोटी मोटी बात सै? अरे तेरे पै हाथ ठा दिया, वा कितनी छोटी है, उसनै शर्म नहीं आई एक बार भी? ये थारे लाड प्यार नै बिगाड़ राखी है या? मैं आज माँ बाबू तै बातें करूंगा। ओ भैंस के ऊपर पंखा लगा रखा है, वो सेल बळ रहा है, उसका मंगवा दे, गर्मी हो रही कितनी। सांझ नै बाजार में जाऊंगा जब ले आऊंगा, फेर जनक तै कह दूंगा, वो लगा देगा। के बेरा याद रहेगा कि ना स्याणा? इसका मतलब कते बूढ़ा हो रहा सूं। वाह बाबू, कै दिन इस घर में यो ड्रामा चलेगा? क्या हो गया रे? क्यों ताता तावळा हो रहा है? ताता तावळा भी ना हो गया बे। किमे बात भी होएगी बेटा? माँ, वा नैना कितनी छोटी है, फिर भी पूनम के ऊपर हाथ ठा दिया, क्या मतलब उसका यो? क्यां तै? पूछ ले क्यां तै, बुला ले नैना नै। नैना! ए छोरी! कोई शर्म लाज सै कोनी उसका, के मतलब है यो? कोई बात नहीं बेटा, इबे धमका दिन तेरा गए। यो के कहण लाग रहा जनक? के कहा भाई? तन्नै अपनी भाभी के ऊपर हाथ ठाया के? ये काम ही ऐसे करती है। देख ले बाबू, इबे के बोलण लाग रही है इबी। शर्म ना आती बेटी? पापा जी, मैंने उस दिन भी आपको बोला था कि इसको मेरे से दूर रखा करो, और आज भी इसने मेरी फाइलें खराब कर दी। माँ। बेटी, तन्नै बेरा है इसका, फिर भी तू इसका सामान के क्यों हाथ लगावै थी? और तो और माँ, पाणी खिंडाया होता तो वो सूख ही जाता, चाय खिंडा दी, उसमें कुछ दिख ही नहीं रहा। फिर के आग लाग गई, और फाइल बन जावे। पापा जी, आप अभी भी मेरे को बोल रहे हो, उसको नहीं बोलते आप। गलती तन्नै कर रखी है, तेरे तै कही जागी। हाथ ठाण की के जरूरत थी, तेरे तै कितनी बड्डी सै या? तो मैंने उसको बोल रखा था ना कि मेरे से दूर रहा कर, मैं हाथ उठाती ही नहीं, वो मेरा काम नहीं बिगाड़ती, तो मेरे को क्या जरूरत है इसको छेड़ने की? गलती तो तन्नै करी है बेटी, तू इसके ऊपर हाथ ठाण लाग रही। या भी किसे की बेटी है, अर अपना घर बार, माँ बाप सब किमे छोड़ के आ रही है या। माँ, बेटी तो मैं हूँ आपकी, ना कि वो। उसकी साइड क्यों लेते हो आप? और मैं महीने की 50,000 रुपये सैलरी लेती हूँ, ये क्या करती है सारा दिन? सुण छोरी, ये नौकरी का घमंड ना और ए किते जाके दिखाइए। स्याणा, बहुत होली, इसी नौकरी छुड़वा के इसके कर दे पीले हाथ। माँ, आप पागल हो क्या? आपको पता भी है कितनी मेहनत से की जाती है नौकरी? और मेरे को नहीं करनी कोई शादी वादी। बावळी तो तू हो री है छोरी, मेरे घर में यो काम चालै कोन्या। स्याणी, के तै इन्नै समझा ले, ना किसे ना किसे दिन मेरा हाथ उठ जाएगा इसके ऊपर। फिर के कहवेंगे लोग, गाभरू बाळक पै हाथ ठा दिया, किमे सोच की तो लोग हमनै कहवेंगे, अक छोरी में तेरै के कमी थी। माँ, इसमें एक भी लक्षण कोनी। के कह्या जा बेटा? माँ, बाबू, छोड़ो ना अब इस बात नै। आपां उसतै जितना कहवांगे, वो आपां नै उतना ही गलत समझेगी। इसतै बढ़िया थोड़ा टेम खातर उसनै एकला छोड़ दो। न्यू कहा करै, अगर इसनै जे ढीली छोड़ दी ना छोरी नै, तो या और आकड़ेगी। के बेरा और किस किस कै थप्पड़ मारेगी या? आज तेरै मारया है, तड़कै म्हारै मारेगी। हे भगवान, कैसे करूँगी इतना सारा काम? मेरे को तो ये समझ में नहीं आता कि कोई इतना सारा काम कैसे कर सकता है। एक हफ्ते का काम एक ही दिन में करना पड़ेगा। इस बॉस के अंदर भी बिल्कुल भी दया धर्म नहीं है। पर क्या करूँ, करना तो पड़ेगा, नौकरी का सवाल है, वरना निकाल देंगे जॉब से। पर मेरे को तो नींद आ रही है बहुत ज़्यादा। पर मैं क्या करूँ, करना तो पड़ेगा, वरना नौकरी से निकाल देंगे। बच जाएगी, और जो न्याऊ करे होंगे तो चली जाएगी। माँ, आप मुझे ही क्यों कहते हो हमेशा? एक उस महारानी को देख लो, आज एक कप चाय भी नहीं दी, वैसे तो बहुत हमदर्दी दिखाती है। बेटी, तन्ने कह राखी है अक मेरे स्यामी मत ना आइए। वा ना दिखती जब तन्ने दिक्कत है, और तेरे धोरै आ जा है जब भी तन्ने दिक्कत है। ठीक है पापा जी, मेरे को तो वैसे भी लेट हो रहा है। छोड़ के आवां के? अपने आप ही चली जाऊंगी। ये छोरी ने कद समझ आओगी बेरा नी। आ रही है माँ समझ इसने। अरे, देखी कोनी पूनम? माँ, आ रही है इसका समझ। बाबू, मैं तो नू कहूँ हूँ, कोई ढंग सिर का बालक देख के इसका रिश्ता कर दो। हाँ बेटा, या बात तो पहले ही मेरे मन में आ रही है, कह रखी है दो चार जगह, जब बात बन गई तो। ठीक सोची है तुमने भी, करो तावले से इसके ब्याह की तैयारी। हाँ, सही कहो है माँ। अरे जनक, पूनम ना उठी है के? हे माँ, मन्ने दो तीन बार उठा ली। बेरा ना उसकी आसम कोनी के नींद पूरी ना हुई के? नींद पूरी कड़े तै होती भाई, सारी रात जागे से बहू। के मतलब माँ? अरे 70 काम हो से, तम तो पड़ के सो जाओ, उसने बहुत काम से, एकली पूरा घर ने संभाल रही से। हाँ, या बात तो सही है माँ, सारा काम वा ए करे है। चल, सूती रहने दे उसने तो, मैं कर ल्यूँ घर का काम। आज मन्ने भी मौका मिल जाए, मैं चाय बना ल्याऊँ थारी खातर। हाँ, बना ल्या माँ, फिर मैं खेत में जाऊंगा, वो कपास भी देख के आऊंगा। ठीक से, या ले बना ले। बाबू जा कित ना जाओ, चाल मेरे गैल, कपास देख आवांगे वहाँ। चाल पड़ूंगा, कोई बात कोनी। ठीक से। हाँ, बाड़ी देख आगे किसी की जाम रही है। अरे देख आया, बढ़िया जाम रही से। माँ, पापा जी, आज तो मैं बहुत ज़्यादा खुश हूँ। क्यां तै, के बात होगी? मेरी नौकरी बच गई। मैं तो वैसे ही डरी थी सुबह, पर मेरे को क्या पता, शाम को ही मैं काम पूरा करके सो गई शायद। ठीक से, बढ़िया है। ये अपने ब्याह की तैयारी कर ले, छोरा देख के आऊंगा। क्या पापा जी, आप भी, अभी तो मेरी तरक्की होनी स्टार्ट हुई है। पता है, मेरा प्रमोशन हो गया, 70,000 रुपये सैलरी हो गई अब। और कुछ लोग तो ऐसे इस घर में, जो घर का काम करके ऐसा समझते हैं कि बहुत बड़ा तीर मार दिया। नैना, तू तरक्की कर रही है, या बहुत बढ़िया बात से, पर दूसरां नीचा ना दिखावे। भैया, सच्चाई बताणा कोई नीचा दिखाणा नहीं होता, समझ गए आप? बेटी, सच्चाई का तो तन्नै बेरा ए कोनी। अर जिन लोगां नै तू बिना काम के बतावै ना, उन्हें ने तेरा काम काढ़या है। क्या कह रहे हो माँ आप? मेरे को समझ में नहीं आ रहा। बेटी, जिसकै आंख्यां पै पट्टी बंध रही हो, कान्यां में डाटे ठुक रहे हो, उसनै ना तो किमे दिखै अर ना किमे सुणै। वो काम तेरे गेल है, समझ में कुकर आवै थी तेरे? माँ, क्या कहना चाहते हो आप? साफ साफ बताओ। बेटी, जब साफ साफ बता दूंगा ना, तो सुण ना पाओगी तू। के मतलब माँ? इसनै पूछ नै, जो काम तू करदी करदी सोगी थी ना, वो पूरा ना होया। वो काम पूरा करण खातर तेरी भाभी नै पूरी रात जाग के नै अर सारा काम करया, मन्नै अपणी आंख्यां तै देख्या है। ज्यां तै या सवेरे लेट उठी। भाभी। नैना, तू भी तो म्हारा परिवार है, अर तन्नै परेशानी में देख के मैं आराम तै किस तरह बैठ सकै थी? जब मैंने देख्या कि तेरा प्रोजेक्ट पूरा ना होया था अर तू सो गई थी, तो तेरे सोण के बाद तेरा प्रोजेक्ट मैंने पूरा करया। आखिर मैंने भी तो कंप्यूटर साइंस से बीटेक कर रखी है अर मैं अपणा कॉलेज की टॉपर थी। देख ले बेटी, जिस भाभी का तू डंग डंग पै अपमान करया करती, उसने तेरी नौकरी बचाई है। अर नौकरी नौकरी के बचाई है, तेरा प्रमोशन भी करवाया है। जै या चाहो ना, तेरे तै फालतू रुपयां की नौकरी कर सकै है, पर ना, या तो अपणा परिवार संभालण लाग रही सै। हाँ बाबू, भाभी बहुत ज़्यादा इंटेलिजेंट है। आज तो मेरे बॉस ने भी कही कि यो प्रोजेक्ट पूरी कंपनी में बहुत अच्छा कर रखा है और इसे वजह तै मेरा प्रमोशन होया है। भाभी, मन्नै माफ़ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। कोई बात ना नैना, छोटा तै गलती हो जाया करै, अर बड्डा का तो काम होवै माफ करणा। भाभी, मैं अपनी नौकरी के घमंड में सब कुछ भूल गई थी, रिश्ते नाते। तो इब नैना नू बता, तेरे खातर बढ़िया रिश्ता देख द्यां के? जुकर थमनै ठीक लागै भाई। रिश्ता तो पाछे की बात सै, पहले के मीठा बणा ल्यो।